नास होती तेहा, जा तोर मालिक ला बिहने कुन चाहा पिया बा, ये दतरी अखन ते दूध मत देते। कचरी होगा दुबला गदर के, तोर आँखी कान दिखे नहीं दिखे दोबला, तोर आँखी कान दिखे नहीं दिखे रेमटा। तो कैसे मैं नाक के भूल काम देखत हों? त देवारी गरवा कसा। तो तोला डराबो? अरे हमर दुख ला हम जानबो। ऐसे तोर में का दुख पड़ गे रे? और रस्ता रस्ता भागत रहे हों। हाँ। ये मोठा सांप। ये दई वो। मोला देखिस। हाँ। वो करे ऐसे ऐसे। फस ले, मैं झपा गेंव, फस ले। त तोला मोरे डहा चपाय दइसे का? त मैं तोला जानत हों का? जानत हों का कथे दोबला गतर के? ते दोबली? तोर नास होती ते। मैं बक बुका दूहूँ। ते कोन ला बकबे रे दोबला? ते कोन ला बकबे? ते कोन ला बकबे रे दोबला नहीं तो? रोगही, खिरही, कोरोना पर साले बिया। ए डाल उधर हूँ, दाल पार निकल ले दोबला। हाँ, त मैं निकलन दूहूँ ता। त तोर रास्ता में एक ठो ठिकाने नहीं रे। त कैसे ऐसे उंडत आते हो? एक जवान लड़का का फर्ज बनथे जानथस? कौन है? जवान लड़का के फर्ज बनथे, जब सामने से कोई भी पढ़े लिखे लड़की आथे ना, हाँ। तोला देख करके ऐसे बाजू हट के चल जाना चाहिए ना यार। हाँ, काबर? ये लोहार टोला के टूरा मन हत ना, निचट जुआ जुआ हे। भोकवा हो रे। एक झन टूरी ले कैसे बाजू हो जाना चाहिए। लड़की का क्या फर्ज बनती है? त ते मोला सिखोबे खत खुरहा। हमसे पूछो, कोई भी जवान लड़का मोटा कट्टा आ रहा है तो तो? उसको ऐसे देख करके कैसे? कुतरी जैसे भागना चाहिए। एती आ रे, हमर गाँव में एदे मेला करवाहन ना, हाँ। त हमर मेला में सब मंगइया खवइया, तेला हमर गा दाई हा ठोमा पसर, ठोमा पसर देत गिसे। हाँ। त ते केते बिलम कुते अभी निकल के आथस। मोला भागमानी मन पाथे। अई, तोला भागमानी मन पाथे ना? पाथे। यानी मैं भागमानी हूँ। पादे। हे! का पादे रे? मोला। अई, त ते कोन गाँव रथस? कसनो हे देना पड़ही मुंदेरा। आँखी मुंदेरा? झपाक मर जाबे। ओड़ार मन टप्पा तिलई रवार। अई, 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 त ते तिलई रवार के रवैया, त हमर लोहार टोरा में कहाँ मर जपाय ला आथस? झपाब नी आन, हम टूरी ठसाय बर आथन। बिहाव, इहाँ त मोर ममा रथे। ये कोकड़ा नाक के केते ममा रहत होही वो? मोर तो ममा किनी। हाँ? रूप सिंह नाम हे, रूप सिंह। आई। अउ ओकरे टूरी माधुरी कथे तेला ते जानथस का वो? का बा? ते बताबे ना? हाँ? तोला ये खवाहूँ गुड्डी। का खवाबे गुड्डू? बाबा जी के टुल्लू। बेरदा नहीं तो अतिक बड़ बाढ़ देव कहीं बाबा जी के टुल्लू कहूँ वो रे। दुकान में 3 रुपया 4 रुपया मिलथे। त ओला ए नान नान लइका मन लेके आथे। हमू चुचर के लील देथन। आई, त ते कोन हस रे? ओकर भांचा चेतन, वो तिलई रवार। वो टप्पा करके? तिलई रवार। हाँ, सही है, सही तो। वो अतिक जाले मोर सन में गोठियाथस, अउ मोला नी चिन्हत। अउ ते कोन हो? वाह, ते का चिन्हबे? चिन्हबे तो। ये कैसे करते हो? गौ, ते कोन? आई, मी तो रूप सिंह के टूरी माधुरी हों का। गौ, का? एकदम स्मार्ट दिखथस बम। हे! बम वाले। आई, अब्बड़ दिन बाद मिले हों चेतन। पाँव परत हों चेतन, पाँव परत हों गा। चुचरे रा माधुरी, चुचरे रा। लड़का नहीं तो। कोई भी सियान बुजुर्ग आदमी मन के पाँव परबे, त खुशी रह बेटी, खुशी रह बेटी कहिके आशीर्वाद देथे। त तोर का चुचरे रा माधुरी चुचरे। दे। ये घाम पड़ता। पाँव परत चेतन। खुशी रह माधुरी। का दे? बाल हो, बच्चा हो, ठोम्हा ठोम्हा लइका हो। रे! केते माई लोगन मन ठोमा ठोमा लइका देत होही बहिनी, अइसे देहू दिन जात हे। ए किसान ला पूछ। काला? सावन भादो में हाँ। अतकी बड़ केकरा हा आई। अपन पीला ल खोची खोची धर के रेंगथे। या। त ते अतिक लंबा हस, ते एक ठोमा घला नहीं देबे। एक ठोमा ले, तहू खोची खोची धर के रेंगबे वाले। खुशखबरी बता ला तो, लुली। बोला। हाँ। आई, का खुशखबरी? तो बताबो, बता नहीं। बताबो। बता। मौका देबे। बता। वो मामी मामा मन कहाथे। का कहाथे त? ये सो तोर बिहाव होही कहाथे, लुली। हाँ, चेतन, सही बात हे गा। एक दिन गा, दाई अउ ज्यादा हाँस मत। दाई अउ ददा कहत रहय। हाँ। दाई ला कहत रहिसे, ददा, माधुरी के दाई, टूरी अब जवान होगे, सज्ञान होगे, पढ़ लिख के हुसियार होगे। त कोनो डाहर सगा आतिस न, हाँ। त मोर बिहाव ला कर देतेन कहत रहय गा। तहने ते का केहे? वाह, हम का कतेन चेतन? तले, तले, तले। अतका बात ला सुने नहीं गा। हाँ। हमला एकदम शरम लगे गा। हट! मत शरमा। हमला बड़ शरम लागे। हाँ, मोटियारी होगे हस। होगे। ऐसे पूछ पूछ आग चालू कर दे। मामी मामा के हा? का के चेतन? माधुरी के सो बिहाव करो। हाँ दाई। नहीं ते हवा गरेर के डर हे के हा। हवा के वाटा उड़ा दूं, डर पाना। हमरो बिहाव होही। लुली। आई, त का चेतन, हाँ? तेहा टूरी दिख देस कि? मैं नी देखे हंव। त काकर संग बिहाव कर? ममा देखे। आई? ममा किस, भांचा, तोला टूरी देखे नी लगे। नी लगे। हमर घर में टूरी हे किस। हमर घर में टूरी? टूरी हे किस। आई, त हमर आरा पारा नी हे, हमर सगा मन गा नी हे, कोन ला किस होही बहिनी? ये सब खदर मसर कर दिही का रे? का? ये कतिया? काय? वो मामी ममा मन कहाथे। का कहाथे तन? तोर अउ मोर एसो बिहाव होही कहाथे। हव कना? का? बिहाव, हव कना? टूरी ल बता, हव का? देखा तो बहिनी हो। ए कइसन दिखत हे, मैं कइसन दिखत हंव? देखियो, ए मन में घूमत आथे, ओ खजरी वाला झोलहा कुकुर। तइसा तो ते दिखत, तोर तो बिहाव करूं दोबला। मने तोर आँखी में झोलहा कुकुर से दिखत हंव। बिल्कुल। चल बता। चल बता वो, ए कुकुर में का खराबी हे? ये कुकुर में खराबी? हाँ? ए का तोर कपड़ा हे? हाँ, हमर हा कपड़ा हे, तुंहर मा सब लफड़ा हे। कइसे? हमन ला दे हेरे में होथे आसानी, अउ तुंहर मन ला पहिरे धरे में होथे परेशानी। हत रे, हत रे, अनपढ़ गंवार देहाती। शादी निकल, हत मत कर, देहाती कबे? का देहाती, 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 देहात के रवैया, साढ़े बासी खवैया। अउ ये तरिया तीर में बहिर जवैया बात करत हे। ए टूरी हा बासी ल खा के बाढ़े हे, फेर बासी गुन ल जानस? काला? अउ वो सुन, गजब विटामिन भरे हवे हमर छत्तीसगढ़ के बासी में। रविशंकर के मेछा पाकिस, कहाय भारतवासी में। जा, जा। बुझे, पढ़े हस कॉलेज। त का होगे? अब बोले के नहीं हे नॉलेज। त तोला नहीं छी? शहर के रहवैया। त कइसे? अउ लंबा लंबा मिर्चा भजिया खवैया। त तोरे पेट ह चुचिया। अउ कइसे ई तरिया पार में तुर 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 बइठे। जा रे, जा रे, पुरवा गतर के, जब तक से मोर मनपसंद के लड़का नहीं मिलही, पढ़े लिखे नौकरी चाकरी वाला, तब तक के मैं शादी नहीं करूं। हमू नी करान। मत कर। हम तोला आशीर्वाद देबो। त ते भगवान। ते फागुन तिहार गात ले बिगड़बे। कोन बिगाड़ी तोला? बिगड़बे। बिगाड़ी। ए, माधुरी दाई। अरे, काय माधुरी दादा? अरे, टूरी कहाँ गे हे? माधुरी ना, वो अपन सहेली संग मिले बर ओकर गाँव गे हवे। दुनिया भर घूमा, आवन दे, मजा बताहूँ मैं। ते कइसे गोठियाथस वो? अरे, गोठिया। ए, तो बेटी माई, मइके के रहत ले, मन के घूमथे फिरथे का? कइसने घूमी? तेकर में काला बता बहिनी, आजकल लइका एको ठो नइ माने। कहाँ आथे, कहाँ जाथे? आई दाई, पाँव परत हँव। रटाक ले देखा, पाँव परत हँव ना। कहिया, अब्बड़ खिसियाथस। घूमत हे गाँव ले ओ गाँव, तो काम बुता रे, सियान मन के घिरना घर में। का होगे? आ तोर नाम लेके, तोर दादा मोला खिसियात हवे रे। मोर नाम लेके दादा तोला खिसियाथे? तब का? अब मोर मयारू दादा मोला नी खिसियाय ना दादा। पाँव परत दादा। पाँव परत हँव। कहाँ गे रे? आई, मैं तो अपन सहेली का नंगू टोला गे रहेंव गा। दुनिया भर घूमत हे गाँव गाँव। का? देख बेटी, आज गांव में कोतवाल हाका पारत हे। का चीज के? रोजगार गारंटी काम खुले, सब काम में जाव कहाथे। ते घूमत रहिबे त हम सियान मन जाबो त अच्छा लगही? दादा, हाँ। ते जानतेच हस, जब के मैं पढ़ाई लिखाई छोड़ेंव तब के चूल्हा चौका काम ल करत हूँ। हाँ। ए माटी ला के काम मोर से नहीं आय दाई। माधुरी, बेटी माई ला पढ़ाई लिखाई चूल्हा चौका में उमर हा नहीं पावय बेटा। त हमर किसान मजदूर घर के लइका पढ़ाई कर डरे। हाँ। का बूता करबे? गोदी माटी काम ले मइके म सीखे रहिबे, ससुराल में जाके नाम कमाबे, ए दाई ददा के नाम रोशन करबे बेटी। त मैं अकेला थोड़ी जाहूँ या? तोला संगवारी फिकर परे हे, गाँव भर के लइका मन जात हे, तोर गंगा जघा तो जात हवय। आई गंगा तो जात हे? हाँ। त दाई, मैं चल दूँ ओकर संग में। देख के कमाबे ना। हाँ, त मन बने रहू, हाँ? हाँ, बने हाँ तो बेटी। सीताराम गंगा जल, सीताराम या। कसे गंगा जल? हाँ। ते झौंहा रापा मन धर के लक्कड़ दक्कड़ कहाँ जात हस बहिनी? आई, मैं तो रोजगार के टीम जात हूँ। आई ते रोजगार? आई, अब तोला फूलदाई नहीं बताइस हो? मरत ले बखानी बहिनी, मोला बता रहिसे जाबे बेटी काम करे बर जाबे कहिके, मैं भुला गेंव। सुनत हस गंगा जल? हाँ? मैं झौंहा धरे हूँ, रापा धरे हूँ, संग में बासी धरे हूँ दाई। चल, दोनों झन निपट जाबो या। अइसे ना? हाँ। सुनत हस गंगा जल? हाँ। आई कातिरो कमाथन त मिली। कोतवाल हाँका ल पारे हे, एक एक झन रोजगार के जाने के, काबर एके झन आदमी ठेंग ठेंगरा परसराम, धरे कुदारी करे काम, चलना चाहिए। और इसी कड़ी में आदरणीय परमादरणीय बड़े भैया श्री डामन सिंह दाऊ जी लोहारटोला आपकी ओर से 50 रुपये की राशि यहाँ तक भेजाए हैं। इनके लिए आदरणीय दाऊ जी को बहुत बहुत हृदय से सादर नमन, धन्यवाद। साथ साथ में हमारे बड़े भैया पूनम टेकाम जी, प्रियांशु टेकाम जी, कुमारी दुखी टेकाम जी, कुमारी डिम्पल, आप सभी की ओर से हमारे संस्था को 101 रुपये से नवाजा है। इनके लिए टेकाम परिवार को हृदय से सादर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। अइया गंगाजल। हाँ या। लगथे या, ये उठरा ना, रोजगार गड्डी में काम करे बर जात हे। अई, जात अइसे लगथे बहिनी। त सुन ना बहिनी। हाँ। हमन दोनों कोई टूरी अई, हवन। टूरी टूरी हवन। अउ कोई एक झन टूरा जात हमर संग में होतिस ना, हाँ। त हमर दो झन के काम टउका बन जातिस या। अई गंगाजल, हाँ। पूछतेन का बहिनी, अपन संग में राखही कहिके। अई चल ना पूछ लेथन या। अई ए गा ए। का ए? अई कहाँ जात हस गा? मोला कहे, हाँ? मैं तो रोजगार गड्डी में कमाय ल जात हूँ। अई, ते रोजगार गड्डी में काम करे बर जात हस? का वो? त सुन ना का? का ए? ते हमला दोनों झन ला राख लेते का? सोचन दे। 2 महीना होगे संगवारी हो, मोर बर बाई खोजत हों। मिलबे नइ करिस। मिलिस ते दू झन, दुनों झन बने दिखथे, कते ल राखों, कते ल नहीं। अरे, ते कइसे कहत हस गा? तुमन कहत हो तसने। सुने तसरे? हाँ। ए रोजगार गड्डी काम एक झन टूरी जात कि नो? नो हे। ना तो एक झन टूरा जात कि नो? नो हे। त ते हमला खन खन के देते, अउ हमन झउहा म फेंकतेन कहत। आने मैं खनइया, त? तुमन फेंकइया। फेंकइया। कहत हो ते बन जाही वो। बन जाही ना? हाँ। अउ कब कस रे हाफ चड्डा मेछर्रा बकबकहा गढ़न के, तोला खने वाले लाते नहीं आ रहा डिंगो। मोर खनई के बारे में मत पूछ, पूरा गांव वाले मन जलथे। इतना खनथस? इतना खनथों, इतना खनथों। हाँ? मात्र दे चार अंगुर तो आए वो। ये दे चार अंगुर? तो वो। ले, ले जल्दी खन। लान वो तो रापा ल लान दे, ला, कैसे खनथों। झउहा रापा ला भाई। खाना सोई जाई, टूरा हुआ हाथ बने बॉडी बना डाले वो। हाँ, ए, अब निकल। हाथ रे, हाथ रे, तोर जांगर में नांगर फांदों ते। मार दिखत हस घुस मुसो बराबर, ना चुटिया निकल लेदरा। हे, लेदरा, तोर जांगर में नांगर फांदों करत हस। काकरो खेत खार में नांगर फांदते, त एक मुठा धान ह जादा होतिस। त कइसे कोनो ढेला नइ निकले? हो, रोज के तो नानचुन साइकिल ल धर के जात हस स्कूल पढ़े ला, आज आगे ते मोला दबाबे। त पढ़े लिखे हूँ, एकर मतलब माटी ला काम नइ आय? नइ आय। बाबू ये किसान मजदूर घर के बेटी होबे, होबे। माटी ला काम नइ आय। ये भला खन के बता। खानू जिमी कांदा कस दिखत हस रेगड़ी ले ना। हाँ, रेगड़ी दिखत हस। खान ना, ले ना, खान, खान ना, खान, खान ना, खान, खान, खान। तो ये हाल है अपने साइड का। एक दिन भी मेट मुंशी के भरोसे में छोड़ दिया जाए तो ये हाल होता है। नमस्कार साहब। अरे नमस्कार के बच्चे। जी। क्या हो रहा है यहाँ पे? खनाई कोड़ाई। ऐसी खनाई कोड़ाई करते हो? हाँ। साइड में आते हो, सीधे तरीके से काम करो ना, नाम काट के बाहर भगा दूंगा। लोग लइका। लोग लइका सवाल है, मैं ठेका ले रखा है क्या? गवर्नमेंट का पैसा फोकट में नहीं होता है। जी। मेहनत करना पड़ता है, मजदूरी करना पड़ता है, तब जाके कहीं पैसा मिलता है। करत हन, करत हन। क्यों? तुम अकेले हो, तुम्हारे साथ और कोई है? ए भाई, तो पूरा परिवार से मैं तहन्ना वो। रे! पहिली तोर जॉब कार्ड बना, तब परिवार बनाबे जोजवा। बना रहे हो, सरपंच नहीं दे, तेला मैं हा का करूं? सरपंच नहीं दे? का? कहाँ है सरपंच? घर में होही। अरे, तुम्हारा मेट मुंशी कहीं नजर नहीं आ रहा है मेरे को। पूरा पियत खात बैठे, यह दे, वो दे, यह दे, वो दे। अरे नालायक, मास्टर रोल चेक करो, समझ नहीं आ रही क्या? गलती हो गई जी। और तो आज गैर करो। नहीं, नहीं, नहीं। ठीक है, ठीक है, आज सबका प्रेम लेता हूँ। जी। तुम इधर आओ। जी। हाँ, नाम बोलो। लिख। हाँ, नाम बोलो। लिख डारे हो। अरे यार, बोलेगा तब लिखूंगा बस। जी, जी। हाँ, नाम बोलो। रेगड़ू। बड़ा अजीब ही गरीब नाम है। हमर दाई ददा मन धरे हैं। हमें क्या भाई, लिख देते हैं। लिख। रेगड़ू। ओए। पिताजी का नाम? खेखड़ू। वाकई में यार, ये छत्तीसगढ़ के लोग ना नाम के लिए हमेशा पीछे रहते हैं। अजी, छत्तीसगढ़ नाम के लिए एकदम आगे है जी। हमें क्या भाई, लिख देते हैं। लिख। खेखड़ू। जी। कहाँ रहते हो भाई? सुखड़ू। पिछले 4 माह से इलाके में काम करा रहा हूँ, कहीं पे गांव का नाम सुना नहीं मैं। अजी, लोहार टोला के आश्रित छोटे से ग्राम ए। हमें क्या पता, हम तो अभी नए हैं ना। भोकवा साले, तेकर सेती कहीं नहीं जाने। देखो, वो जो सामने मुरुम का ढेर दिख रहा है ना, जी। उसको फैला के आना। जी। देखो, काम अच्छा हुआ तो अच्छा है, वरना 1/2 लगा के बाहर भगा दूंगा। अने डबल रोजी। आधी हाजिरी मिलेगी। बिकट डर होथे जी। अरे वो लड़की। जी। इधर आओ। जी। क्या नाम है तुम्हारा? डारन। मैं तुम्हें नहीं बेवकूफ, लड़की से पूछ रहा हूँ। बता ना चुचरी, मार चुचरत खड़े हस। तो बता तो ना। फट ले बता। बता तो ना। हाँ, तो क्या नाम है? डा, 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 डा। इतनी बार बोलूं, बेशरम आदमी को बात समझ में नहीं आता। जी। अरे यार, जब लड़की से पूछ रहा हूँ, बीच में क्यों बोल पड़ते हो? Yes sir. Yes sir बोलता है। नो सर। हाँ, तो क्या नाम है? कुमारी प्रीति सर। कुमारी प्रीति। जी। पिताजी का नाम? बोरोप्लस। ऐसे उठा के पटकूंगा, जमीन से उठना भूल जाओगे। Thank you. Thank you बोलता है। Very much. हाँ, तो पिताजी का नाम? जागेश्वर देशमुख सर। जागेश्वर देशमुख। जी। कहाँ रहते हो? फेयर एंड लवली। हाँ, लगा ले तोर थोथना में। लगाओ, ठंडा में चटकत हे। चटकत वाले। हाँ, तो कहाँ रहते हो? यही गांव में रहता हूँ सर। अच्छा, यहीं रहते हो? जी। देखो, वो जो सामने गिट्टी दिख रहा है ना, जी। उसको फैला के आना। जी। देखो, काम अच्छा बहुत अच्छा है। जी। और दो मार दो बड़ी। जी। टूरी ला भगा दूं कहाथे, छी छी, जान माने कुकरी पिला, छी छी कर। अरे कुकरी पिला वाले। और तुम? ओ, ये बेटे। त ये डहर ला नहीं देखो। जान माने टूरी नहीं देखे, जी छुट्टा। ओ ब्यूटीफुल करत। तुम फिर आ गए? जी। आउट। Out, clean bold. सुनो। जी साहब। तुम्हारा क्या नाम है? जी, मोर नाम माधुरी साहब। माधुरी? जी। कितना प्यारा नाम है। मोर नाम पुष्पराज, झुकेगा नहीं साला। तेरी झलक सरफी श्रीवल्ली। तोर आंखी नहीं दिखे? ते ह नो हस वो। हस वाले। कुमारी माधुरी या श्रीमती माधुरी? दू लइका के महतारी। नहीं साहब, कुमारी माधुरी। अच्छा, कुमारी माधुरी। जी। पिताजी का नाम? जी, रूप सिंह। रूप सिंह। जी। कहाँ रहते हो? यही ग्राम लोहार टोला में रहता हूँ साहब। अच्छा, लोहार टोला में रहते हो? जी हाँ। तब तो और अच्छा है। हो, लोहार टोला हे तब टूरी मन अच्छा हे। कोई एक कोड़े कसा के होतिस ना, त टूरी कैसे दिखतिस अउ कैसे रंगतिस जी। अरे बार बार कराए का नास ला करा। त धरसम खड़े रह बे रेचकी। का रेचका नहीं था? बात गे, सीधे भैंसा गाड़ा खुंदे रहती, छिर्री तिर्री हो जा रहती। कहाँ के बरबरहा नहीं था? मोर भैंसा बरबरहा हे वो। बरबरहा हस रे। महूँ ह ओसने छौं। वैसे तुम्हें देखने से लगता है कि तुम पढ़ी लिखी हो। हाँ साहब, मैं पढ़ी भी हूँ जी। ये भाई, ये। यही का है? इधर आ। का ये? कितनी पढ़ी है तू? अई तो मोर पढ़ाई से तोला का मतलब? मेरे को मस्टर रोल में लिखना है। अई तो ते का पढ़े हस? हम इतना पढ़े हैं, इतना पढ़े हैं, हाँ? खुद को मालूम नहीं। आ, थू। अई, ते का है? तो अंगूठा दबा। अरे अंगूठा दबैया। यार, वैसे तुम्हें देखने से लगता नहीं कि तुम हमारी साइट में काम कर पाओगी। ऐसे काबर लगथे साहब आप ला? क्योंकि देखता हूँ, हाँ? देखता हूँ ये तुम्हारे नाजुक नाजुक पाँव, ये नाजुक नाजुक कलैया, ये फूल सा चेहरा, इतने चिलचिलाती धूप में काम करोगी, चेहरा मुरझा जाएगा। बड़ा तरस आता है तुम पर। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। पतली पतली हाथ गोड़, सुसु जैसे मुंह, इतने धूप में काम करोगी, तो का हो जाही? पूरा बिलाई हो जाही। वाह रे, वाह रे, बेंदरा। छी, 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 छी। गोहड़ा बेंदरा हे, चाब दिही मत ला। रे भास्कर। नहीं साहब, ऐसी कोई बात नहीं है साहब। हम काम करबो साहब, ये छाँव भी काम कर लेबो और वो धूप में भी काम कर लेबो। अच्छा, तो तुम वो धूप में भी काम कर सकती हो? जी हाँ। वैसे पढ़े लिखे लोगों के लिए हमारे साइट में काम है। एक काम करो, तुम यहीं रुको, मैं अभी आया। जी, ओके। ए, हेलो, क्या नाम बताया यार? I am रेगड़ू। हाँ, रेगड़ू, रेगड़ू। जी। देखो यार, ये जो सड़क में छोटे छोटे गड्ढे हो गए ना, जी। उनको बराबर करके आना। जी। तुम दोनों, ठीक है? जी। ये वो ये काम लग गे। काम लग गे। वो रोड दिखत हे ना? हाँ, ये वाला रास्ता। वो टूरा मन पी के गाड़ी ला भूर भूर चलाथे। चलाथे तो। बड़े बड़े खंडू झपा के। चल यार, कतिक मऊहा। ए! कहाँ भेज रहे हैं उनको? रोड पाटे ला। कैसा लड़का है रे? पागल लड़का हूँ भाई। अरे यार, मैं उन दोनों को नहीं भाई, मैं तुम दोनों को बोला। तो पहले से बोलना चाहिए ना। समझ रहे? चलो, हमला कहाथे। डरे ना रे, ना रे, ना। कहाँ ना? गड्ढा में ना। मार दे। अरे यार, परेशान करके रख देगा लड़का। अरे भाई, मैं तुम दोनों को नहीं, मैं तुम दोनों को बोला। ये हम दोनों। तो? अब ये तुम दोनों। आउट। रेडर आउट हो गया, ग्राउंड साफ। अब मोर बर का काम रखिस हे? देखो, तुम पढ़ी लिखी लड़की, यहाँ कहाँ धूप में काम करोगी? उससे अच्छा है कुछ साफ सफाई का काम कर लो और दो गुंडी पानी ला दो, बस इतना ही। बस इतना ही? हाँ। आई, आई यार गंगा जल। का या? साहब, तुमला मने काम में बताइस बहिनी। हाँ, तोला। वाह, मोला त ऑफिस में दो गुंडी पानी भर दी कथे या। का कथे या? दोबला खसट्टा गतर के दिन में आके का कथे या? ऑफिस में दो गुंडी पानी भर दी कथे रे। अउ कइसे वो? ओ पइत पानी भरे ला हमर पारा के बोरिंग में आए। हाँ? अब बोरिंग ला कइसे ठठड़ांग, भठड़ांग टेढ़े, अउ ओकर हैंडल ला पुदक के मड़ा दे। चल भग, हट, मजा। साहब। क्या बात है यार? दू गुंडी पानी ला दे। अरे यार, तुम बात को समझ नहीं रहे हो। जी। देखो, ये पानी लाना, ये चूल्हा चौका करना, जी, जी। ये सब महिलाओं की बस की बात होती है, हम जैसे मर्दों की बस की बात नहीं है। तुम जाओ, अपना काम करो। अरे, ये वो ये। काहे? मोर काम फाइल। त मार तो तनिया जात रे, कटा जात तो रहेंव। त का हो? साहब मोर से नी जमे कहत हे। तोर से नी जमे? तोर से जमही कहत हे। साहब कहत हे भाई। हाँ, सुन न रे गुरु। हाँ। जे काम मोर से होही ना, वो काम गंगा जल से भी होही, नया गंगा जल। नरिया तोला कहत हे ते दा जाई। चल ना। सुनत हस गंगा जल? हाँ। आज पानी भरे ल कहिया। कहिया। काली कपड़ा काचे ल कहिया। कहिया। परौंदी खटिया जठाय ल कहिया। सुत ले या, सुत ले या। अपन अमरथे, मैं नहीं सुतों। मैं सुतना रोगहा। साहब। क्या बात है? गुंडी कहाँ रखी साहब? मैं पानी ले आती हूँ। यार, इतनी भी जल्दी क्या है? थोड़ी देर हमारे साथ बात कर लो, उसके बाद फिर चली जाना। नहीं साहब, घर में हमर माँ बाबूजी मन मोर इंतजार करत रथे साहब। मैं घर में कोई समय में नहीं पहुँचे हूँ ना, तो हमर माँ बाबूजी मन बड़ गाली देथे। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। जब इस तरह बात करती हो, ऐसा लगता है जैसे फूल झड़ रहा हो, बुर, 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 बुर। आह, क्या बेशरम फूल महमहात हे। आ थू, लगा ले। आई, ये ले। ले ले वाले। देखो यार, मैं सर से बार बार रिक्वेस्ट किया, सर मेरा ट्रांसफर रुकवा दो, क्योंकि इलाका नया है, लेकिन सर कहाँ मानने वाले थे, उठाकर भेज दिए। लेकिन देखो ना, यहाँ तो एक से एक कलियां खिली हुई है। क्या ठुमक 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 ठुमक, काली काली जुल्फे तेरी, काली काली जुल्फे तेरी, गोरे करारे गाल, मर जाऊं तेरे हुस्न पे, हाय रे, हाय रे मतवाली चाल। करिया करिया चुंदी तोर, या गोदेला गोदेला गाल, मर जाऊं तेरे हुस्न पर, हो गया मेरा जीव का काल। हे दुर्गा मैया, रापा में मत खपटबे। का बताओं रे? का बताबे रे? नाजुक नाजुक जगह ल मारथे बिया। का रापा में खपट। कान में झुमका, चाल में ठुमका, चाल में ठुमका, कान में झुमका, चाल में ठुमका, कमर कचौड़ी लटके, हो गया दिल का फूटा टूटा, लगे बड़ा सोच। रंगी है नशीला, रंगी, रंगी, रंगी है नशीला, रंगी, रंगी, रंगी। कान में झुमका, चाल में ठुमका, कमर पे चोटी लटके, हो गया दिल का गुर्दा गुर्दा, लगे पचासों झटके। रंगी है नशीला, रंगी, रंगी, रंगी है नशीला, रंगी, रंगी, रंगी। हुस्न तेरा मतवाला, तेरे लिए कमाया, बनूं रखवाला तेरे। हुस्न तेरा मतवाला, तेरे लिए कमाया, बनूं रखवाला तेरे। हुस्न तेरा मतवाला, तेरे लिए कमाया, बनूं रखवाला तेरे। तेरे लिए जवानी, अलबेली मस्तानी तेरी मार डाली। रंगी है नशीला, रंगी, कमर पे चोटी लटके, लटके। हो गए दिल का पुर्जा पुर्जा, लगे पचासों झटके हो। रंगी है नशीला, रंगी है। ला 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 ला। अउ जाबो घुमका, लगाबो ठुमका, अउ कमर ह मोरे हो गया दिल का कुटका कुटका, लगे पचासों झटका। जत्ती जान के आ, तत्ती जान के मटर मटर करत। तुल देखे ना ओकर गड़े ला। ए, गड़े ला नहीं बोलना। नी का करबे रे? दिमाग खराब होई देखबे त। नी का करबे? तोर दाई ला सास कहां ते? हाँ, तान तोर डौका कहूँ ना रे। तहन मैं तोला चूरी पहनाऊँ ना। अरे, रे। खटिया ल नी रेंगाय वो, पतिदेव हस्बैंड कथे। इसी कड़ी में आदरणीय परम आदरणीय मान सम्माननीय श्रीमान डामन सिंह दाऊ जी, लोहार टोला, आपकी ओर से 40 रुपयों की स्नेह राशि यहाँ तक पहुँचे हैं। इनके दाऊ